वो। चल दई, आई मैं हा देखथंव, ओहा कहाँ हे तेला। आई ये हरी। अरे का होगे वो डौकी दाई? आई सुनत हस? हाँ। आई तोर बबा ल देखेस का कथों गा? तुंहर का बबा ल कथस वो? हाँ। ओ साले बबा के बात ला मत पूछो। आई। आज तो भयंकर खतरा मड़ई में। आई का होगे तेमे? 3 झन इंचे के मोटियारी मोटियारी टूरी। हाँ। होटल में बइठे रहय। आई। अउ बीच में बइठे रहय अपन ह। हाँ। अउ ओमन ला का खवात रहय जानथस? आई का खवात रहय? अरे बड़े बड़े मिर्चा भजिया वो। ये दई तोर बबा ह गा। हाँ, अउ तोला कभू खवाय हे, नइ खवाय हे वो? ये दई, काला बताबे, काला बताबे, तोर बबा के बात ला गा। हाँ। अई ओहा मिर्चा भजिया, मिर्चा भजिया का बेसन नइ लाय गा। वइसन में तोला मया नइ करे हवय। आई महूँ ला त वइसने लागथे। खैर छोड़ हटा बात ला। हाँ। ओ बबा ह मया नइ करे ते नइ करे। हाँ। अरे वो कभू खवाय हे ते नइ खवाय। अरे मैं खवाहूँ तोला वो केरा। सुनत हस हरी? हाँ। आई तोर बबा ला तो ए घर में आन दे। आई ओकर बुता ला तो मैं बनाहूँ। याद हे घर में वो रहिया तो मैं ह रहूँ गा। दाऊ देशमुख का इलाका, देशमुख का इलाका एक शेरू के गुफा की तरह है, जहां पर आने वाले का पांव का तो निशान दिखाई देते हैं, लेकिन जाने वाले का, जाने वाले का पांव का निशान कभी नहीं दिखाई देते। लेकिन इस बस्ती में, इस बस्ती में एक ऐसा इंसान निवास करता है, जिसने आज तक इस देशमुख का आदर नहीं किया, सत्कार नहीं किया, सम्मान नहीं किया। अरे, जिसे इस बस्ती के लोग कहते हैं गरीबदास। कोई बात नहीं बेटवा गरीबदसवा, एक दिन मौका मिलेगा रे गरीबदास, तेरा मजबूरी मेरे चौखट तक तुझे लेके आएगा रे गरीबदास। ये देशमुख को तेरे आने का इंतजार रहेगा रे। चलो, चलना चाहिए। Time is money, money is time. ए लता बिटिया, अरे ओ लता बिटिया, अरे ओ लता की मम्मी, अबे कहाँ मर गए रे? आई, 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 ये लता के माँ, लता के माँ कहिके कहत हो? बिहनिया के निकले हो, अभी अबे, जब भी घर में आओ, साला कौवा की तरह काव, काव, काव। कभी कोयल के तो वाणी बोल दिया करो रे। जब भी घर में आथव रे करत रथस किटिर किटिर, जब भी घर में आथव करथस किटिर किटिर, पहिने हस लाली लुगरा साले करत हस मिटिर मिटिर। कइसे तेजराम साहू राधालाल नइ देखे रे देखाय ला। आई, मैं ह काबर ओला देखाय ला वो? मैं ना तोला देखाय ला। का होगे रे? आई, का होगे, का होगे, के कथस? हाँ। तोला थोरको भी संसो फिकर हे वो? हमर घर धन दोगानी, महल अटारी, रुपया पैसा, नौकर चाकर। का पर गे संसो? कई महीना होगे देखत हों तोर परछो। हाँ, वो दे, हम मोर का परछो ला देखबे वो। परछो तो मैं तोर देखत हों। मोर का परछो देखथस? आई, ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला के झन संभाले हों। ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला, त एक झन नइ संभालबे त का मैं तोर पीछू पीछू जाहूं रे? जे गांव के सियानी करथे, देश के सियानी करथे, वो जानथे कतक बेर कहाँ जाना पड़थे, कतक बेर कौन से काम आ पड़थे। तोर बर तो टूरा भोला राम हे वो। हाँ, वो दिखत हे, दिखत हे, तोर सियानी करे हे। तभे तो ना घर में मालिक के तो ना था, नौकर के वो। वो टूरा अतरा बेले घर में नइ आहे रे। आई, ओ टूरा कहाँ आय, दिख मेरे घर में मैं देबे समझ गए तोर भौजी ओकरे सेती मोर डहन बगिया गे। ते घर में रह, तुरंत बला के लात हों टूरा ला। हाँ जी। एला जल्दी आ जाय कर रे भोला राम के बेत कोन जन टूरिस्ट मानसर भुला रे। अरे कहाँ रे भोला राम? अरे यार, आ रहा है। हाँ, वामन मिष्ठान भंडार, जी हाँ, वामन मिष्ठान भंडार कमकापार, आपके द्वारा सादर 50 रुपए का पुरस्कार पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। और एक आया है निवेदन, और श्रीमान बुधराम के लड़का है शायद रामचंद्र, आप कहीं गुम गए हैं या इसे कोई जानते होंगे तो वामन मिष्ठान भंडार में संपर्क करेंगे। जी हाँ, रामचंद्र। और श्रीमान भूषण पिस्दा जी, ग्राम भंवरमला से, आपकी तरफ से भी सादर 50 रुपए का पुरस्कार। आप सभी को जय हरदेव लाल बाबा छत्तीसगढ़ी लोक कला नाचा पार्टी घिना अर्जुंदा की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ये दे गोबर ले झन चुबे, झन चुबे, झन चुबे, हे, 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 हे। नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे, जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे, जहुरिया ला रे हो। गोबर ला झन चुबे, झन चुबे, झन चुबे, हे, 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 हे। अबे टुरी! काहे? ए कुतिया कथों वो। तोरो नहीं पारो रे, के हगा धर के लेते, ते हमला कुतिया बोलबे ते रे। ते कुतिया, तोर दाई कुतिया, तोर दादा कुतिया रे, हमला कुतिया बोलबे रे, हगा धर के लेते। ये टुरी पगला गे हे का रे? त कोला कुतिया बोले ते रे? अरे कुतिया नहीं कहां वो। त का बोले ते रे? ए कोतिया केहों। आई। ये जैसे हमर खानदान ला उगलत हे टुरी। आई, त हमला खिसियाइस के हमन बोलत रही तोला रे। पहले ये बताओ। काला रे? तुम्हर का का नाम हे वो? आई, हमर मन के नाम ला ते जान के कैसे करबे ते रे? अरे, ए गांव में कोटवारी करथों। हाँ। तब मुसाफिरी लिखे लगथे वो। आई, तब वैसन में हमर मन के नाम राशन कार्ड में हे ना? हाँ। त मोर नाम ला जानथस रे? बता, बता, बता। मोर नाम कमला हे। अरे दादा, तोर का नाम हे वो? मोर नाम बिमला हे रे। वो क्या बात है, क्या बात है रे। ए, कमला के बहिनी। बिमला। बिमला के बहिनी। कमला। डौका कही हमला। आई, आई, ये ले देखे वो, मार वहाँ राक्षस सरी मुंह दिखत हे, तेला हमन वहाँ डौका बनाबे ला वो। ए टुरी। काय रे? अउ तुमन एकर का करत हो? हमन गोबर बिनत हन रे। ए, ए गोबर को नहीं बिनने का। का बले बिनबो रे? ए गोबर हमर गौंटिया के वो। का? हाँ। ए गोबर गौंटिया के? हाँ। छी! आ वोसन नहीं कहां टुरी। त रे? ए गोबर हमर गौंटिया घर के कथों वो। आई, केदे गौंटिया के बात करथस ते रे? जीवन गौंटिया, जीवन गौंटिया। आई, आई, तो घमंड जीवन दाऊ घर के ते नाव करस रे। ए, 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 हमारे मालिक को कुछ नहीं बोलने का। का बले बोलबो रे? काबर बोलबे ता? ए दे तनी गोबर बिने ला हाथ कर बतो रखवार भेजे ते। नहीं भेजी का? हाँ, मुदत करे गोबर ला कैसे नहीं बिनन देता तेला रे? ओ, ते बिन के बता भी। कैसे करबे ले ते रे? कैसे करूं? कैसे करबे? नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। हेलो। ठौका काम ह जमत रिहिस हे, कहाँ गोल्लर ला घुमे। साला दाव तेरे को गोल्लर लगता है रे हरामखोर। मैं गोल्लर कहाँ गौंटिया बाबा, पाँव परत हूँ बाबा। ए टुरी मन ला कुदा। काबर? ए टुरी मन गोबर ला बिनत रिहिस गा। अतरे साले गोबर चट्टा। हाँ। लड़की के जनम धरे हे, गोबर नहीं बिनही त का बुता लगत ही? बात अइसे बाबा। कैसे? सब गोबर ला टुरी मन बिन के लेग जाही। हाँ। त हमन छेना का में थोपबो गा? एकरे बर चल बार बार बोलथों रे। कैसे गा? हिसाब से चले कर रे, हिसाब से गोठियाए कर। हाँ, हाँ। जब देखबे ते लइका बुद्धि, जब देखबे लइका बुद्धि। सियान के धर कही त कभू धन जिन मिला। बात अइसे बाबा। कैसे? डोकरा बाबा जियत रहे नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बात ला धरो। अब वो मर के काकर ला काकर ला धरबे रे साले? का हो गया? अबे डोकरी बला से चल। ले चल, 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 जल्दी चल। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ला बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। आई, आ गया। आ गया रे तेरा भोला। अउ पाँव परत हों डोकरी दाई। आई, खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई, कस भोला। हाँ। अई, तेहा कहाँ गे रहे गा? त मैं खेत डहन गे रहेंव वो। खेत डहन गे रहे? अउ सुन ना डोकरी दाई। हाँ। मैं खेत डहन गे रहेंव नहीं। हाँ। अउ ओती ले आत रहेंव तब वो दू झन पिक्चर देखत रहय वो। अई। अउ पिक्चर में एकदम कहय। अई, का कहय ते मेर? बताओं वो? हाँ। कैसे हो डार्लिंग? अई, राख रे दोगला। मेरे सामने साला मेरे बीवी के कंधा पे हाथ रखता है, नहीं रहता है तो क्या करता है बे? कहीं नहीं करों, कहीं नहीं। अरे लता के मम्मी। हाँ जी। लता बिटिया कहाँ चली गई रे? अई, मोर लता बेटी लगी है। अई, वो तो बन गंगा जल का। क्या बात है यार, बाढ़े लइका गंगा जल महाप्रसाद। तोला कुछ लगथे कि नहीं लगे रे? तुरंत बुला के ला। हाँ जी। अई लता, अई ये लता। ये ले। माँ, माँ, माँ। ए लता। माँ। हाँ? ते कहाँ घूमत हस या? अई, मैं तो तोला खोजे ला आय रहेंव या। मोला खोजे ला आय रहेस? हाँ या। काबर माँ? अई ले चल बेटी, तोर बाबूजी तोला बुलात हे या। बाबूजी बुलावत हे? हाँ या। ले चल माँ। ले चल या। आइए वो। का हो गे रे? आइए लइका आ गे या। हैं? ए गौंटिया। हाँ। मैं जात किराना दुकान। का रे? सौंठ गुड़ लाए बर। कइसे करबे बे? गौंटनिन कहत लइका। लइका आ गे। मोला ला के खवा देबे। अरे पागल, लता बेटी कॉलेज ले ते लइका हे, अइसे कहत हे। हम कहत न आ गे। आगे के रही रे तोर बर तो। खाबे रे रोगहा सट्ठी। मदहा साले नहीं तो। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो बेटा, आनंद रहो। कहाँ गे रहे रे? बाबूजी, मैं तो कॉलेज गे रहेंव गा। कॉलेज गे रहे? जी बाबूजी। ये कइसे दुनिया भर चिल्लात हे? माँ लगत हे, वो तो कुछु नहीं जाने। अच्छा, ये बताओ। जी बाबूजी। पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटा? मोर पढ़ाई लिखाई बाबूजी। हाँ, हाँ। मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास फर्स्ट क्लास चलत हे। जी बाबूजी। सुनत हस लता, पढ़ना एकर मतलब तो ये जरूरी नहीं हे बेटा कि हमला नौकरी मिलना हे। खास करके बिटिया रानी मन ल कथँव रे, अच्छा से पढ़ाई करहू, अच्छा से घर मिलही, साथ साथ अच्छा से वर मिलही। लेकिन हमेशा एक बात ख्याल में रखना बेटा। का बात बाबूजी? एक जिंदगी, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए। अनेक साथी सहेली कम पड़ जाता है बेटा इंसान को आबाद करने के लिए। संगति ऐसे करना जिससे हमको ज्ञान मिले, सम्मान मिले, संस्कार मिले, न कि हमारा पैर कभी भी वो गलत राह की ओर चला जाए बेटा। बाबूजी, ये लता आपके बेटी हे बाबूजी। हाँ, लता। लता कभी कोई गलत काम नहीं करे बाबूजी, जेकर से सर नीचा हो बाबूजी। सुनत हस लता, जब भी संगति करना बेटा, अपने बराबरी वालों के साथ करना। अरे, ए बस्ती में छोटे से बड़े हमर करथे रे सम्मान, ए बस्ती में छोटे से लेके हमर करथे सम्मान। ए दाई ददा के लाज ल रखबे रे मोर हीरा, जिंदगी में मत होन देबे बेटा अपमान। जी बाबूजी। खाना खा ले, कॉलेज जाना और समय में आना और समय में जाना बेटा। जी बाबूजी। आई लता। हाँ माँ। सुनत हस, हमर घर ना चरवाहा लगे हे या। त माँ, मोर भाई ना हो या। हाँ या, ले चल बेटी, मैं हा तोला दिखा देथों या। ले चल माँ। आई माँ, भूत वो। आई, तोला का हो गे? माँ, ओकर भूत हे या। आई, ओ हा भूत नो हे या। अब वो सियान हिंदाई। आई, काय रे? ये कोन हे वो? आई, ये लगी हे। हाँ। आई, ये मोर बेटी हे रे। एकदम बम हे वो। अरे दोगला, का बम हे रे? बड़ सुंदर हे का तो सुंदर वो। आई, त सुनत हस भोला? हाँ। जब ओकर माँ सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नहीं रही का? सही बात हे डोकरी दाई, सही बात हे वो। जे कंपनी अच्छा हे ना, ते माल अच्छा बनथे वो। ए सियान दाई। आई, काय रे? ए, आजकल का करत हे वो? आई, मोर बेटी ला कही। हाँ। वो त अभी कॉलेज करत हे गा। या, करत हे कॉलेज? हाँ। अब बाप रे, नहीं नॉलेज वो। वाह रे दोगला नहीं तो। ते हा ओकर बाल बाल में तो तोर बाल बाल ही रे। त मैं टूरा जात हरों नी वो। आई, वइसन बात नोहे बेटा। हाँ। ओ हा तोर छोटे मालकिन हे, ते हा ओकर पाँव परबे गा। अब पाँव परे म काय भाई, पर देथन। पाँव परत बहिनी। अरे खुश रह भाई, ए, हट रे। कस रे टुरा, तुंहर हाथ माथा म जाथे, त तोर हाथ कइसे पीछू डाहर जाथे रे? मोर हाथ के आदत खराब हे। तोर हाथ के आदत खराब हे? हाँ। त का हो गे हे? ये पोलियो हो गे हे। चुप रे टुरा। त कस रे, एकर इलाज नइ करवातेस? गे रहेंव, इस बार दिन छुट्टी हो गे। वइसे सुनत हस? का ये? ते एकदम जकहा कस दिखथस रे। मैं जकहा नहीं हूँ वो। अरे। एक कन के लेड़गा हूँ। चुप रे टुरा। वइसे तोर का नाम हे? वाह, मोर नाम ला पूछे वो? हाँ। अरे मोर तो दू ठन नाम हे वो। दू ठन नाम हे? हाँ। त का का नाम हे? पहिली मोला नहीं पुष्पा राज कहय। त अब का कथे? अभी गाँव के मन नहीं। हाँ। प्यार से मोला भोला कथे, भोला। भोला नाम हे? हाँ। बड़ सुघर नाम हे भाई। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम ला कहे? हाँ। मोर नाम तो लता हे। एकर नाम हे लता, वो हमला नहीं हे पता। सुनत हस भोला? का ये? तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस भाई। का के बहिनी, का के हे वो? तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस रे। अरे दादा रे बहिनी। हाँ भोला। मैं सुआ असन बोलथों ना वो। हाँ रे। मैं ह सुआ हरों। हाँ भोला। अउ तुम्हर घर डोकरी दाई हे नहीं। हाँ। वो कोयली हे वो। हाँ रे। अउ तुम्हर घर तोर बाबूजी नहीं। हाँ भाई। वो गिधान हे। कस रे टुरा, तें मोर दाई ददा चिरई चिरगुन बना देस रे। त तें हमला सुआ पिला कथस वो। ए भोला, मैं तोला मया में कहत रहेंव भाई। मया में? सुनत हस भोला? हाँ। भाई कहँव त बहिनी कहँव भोला। हाँ, हाँ, हाँ। तें मोर एक झन बछरू कस भाई अस रे। का के बहिनी? तें मोर बछरू अस भोला। का होगे भोला, का होगे रे? पूरा खजवा गे वो। चुप रे टुरा। ए बहिनी। हाँ? मैं बछरू बरोबर दिखथों ना वो। हाँ भोला। मैं ह बछरू हरों। हाँ रे। अउ तुम्हर घर सियनहिन दाई हे नहीं। हाँ। वो गाय ए वो। अउ तुम्हर घर तोर बाबूजी नहीं, वो गोल्लर ए वो। कस रे टुरा, तें अइसने आनी बानी के बना बच्चर पीटहूँ रे। तें हमला बछरू पिला कथस वो। ए भोला। हाँ। मैं तोला मया में कहत रहेंव गा। मया में? सुनत हस भोला? का ये? ए तोर ड्रेस ला कहाँ सिलवा हस रे? अरे दादा, एला कथस वो? हाँ। हम तो मंचुआ म सिलाए हन। अई, मंचुआ म सिलवा हस? हाँ। भोला, सब पूछत मोला बने दिखत हे। हाँ, का कइसे होगे तब? लेकिन मोला ना एक ठिन चीज समझ नइ आवत हे। का हा? अई, ये का हरे रे? अई, का होगे भोला, का होगे रे? एला मत छुआ। का होगे भोला? ए हा जियो के टावर ए। त कस रे टुरा, ए जियो कंपनी वाला को का जगह नइ मिलिस रे? ए टावर तोर आगू म गड़िया दिस। देख बहिनी, हाँ? ये टावर ला आज हला दे, ते हला दे। आइंदा मत हलाबे। का होगे रे? नहीं, जितना जियो मोबाइल चलत ना, हाँ? सब एरिया से बाहर हो जाही वो। ले भोला, ए तोर आगू के टावर हे ना, तेला कभूच नइ हलाओं रे। हाँ। सुनत हस भोला? का ये? ते मोला पसंद आ गेस गा। त तोर का विचार हे वो? चुप रे टुरा। भाई बने के ले तोर का इरादा हे कथे? हम ह दूसरा टाइप के सोचत रहेन दादा। ले भोला, घर डहन माँ ह देखत होही। ले चल, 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 ले चल। चल। माँ, ए माँ। हाँ लता। माँ, मोला भोला भाई पसंद आ गे। तोला तोर भाई पसंद आ गे? हाँ, माँ। अरे बेटी, ये हमार घर आगे ना, बने बने कपड़ा पहिनही तहान इही हा बने दिखही। हाँ, माँ, माँ, बाबूजी कहाँ हे? तोर बाबूजी ला कथस? हाँ। अयो तो कहाँ के मीटिंग डहन गे हे। माँ, मोला ना पैसा के जरूरत रहिसे। पैसा लागही? हाँ, माँ। काबर या? माँ, मोला ना कॉलेज के फीस बर ना कुछ शॉपिंग करना हे। आई, त तोला कतिकन पैसा लागही या? माँ, मोला ना 5000 चाहिए। 5000 लागही? हाँ, माँ। सुनत हस लता, आई कहात लागे बड़े घर के बेटी हे। हमर घर का चीज बस के कमी लता? ते पाँच कथस ना, मैं तोला 7000 देत हूँ या। हाँ, दे, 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 काबर तीन ट्रैक्टर धान बेचे हे, अब बोनस मिलने वाला, डोकरी बकबकावत मर ही रहा। ए, ले ता पैसा। हाँ, माँ। अब वो सियान दाई। आई काय? लइका जब 5000 मंगत हे, त 7000 काबर देथस? आई, कॉलेज के फीस पटाही हो, कहीं कुछ नहीं दई। अब मैं हा मड़ई जाहूँ, कोई 20 रुपया मांगे, त चिल्लर नहीं हे बेटा। वाह, ते हाथ को ऑर्डर दस ना। त डोकरी हम मोमोज नहीं खातेन का? हाँ रे। ले माँ, मैं कॉलेज जात हूँ ना। हाँ या। ए भोला। का ये? मैं तो कॉलेज जात हूँ रे। हम भैंसा चराय ल जाबो। चुप वो। बेटा। सुनत हस भोला? हाँ। माँ हा ना मोला बड़ अकन पैसा देहे। अरे दादा रे। त कइसे तोर बर कहीं कुछ लाहूँ का? मोर बर हे लाबे बहिनी। का लाहूँ भोला? कोकलेन, कोकलेन। त कस रे टुरा, ते ओ कोकलेन ला कइसे करबे? ते कोकलेन लाबे नहीं। हाँ। ताने जितना घर बने हे ना, हाँ। सब ला फोड़हूँ वो। चुप रे टुरा। त कस रे, ए गांव वाले मन तोला बने कही भोला? मोला बने नी कहाय। त रे। मोर आरती उतारही। चुप रे।